तो डोकरी कूकू री बाटकी हाथ में लेन आई नरसी जी रे बधावणे वास्ते। अब हाथ तो धूजता, अब थाली तो झेलीजे कोनी, जणे कूकू री बाटकी हाथ में। दम चढ़े नेरो, ब्याई जी राव, राव, राम। ब्याई जी लो, माथो कठे, माथो कठे, माथो कठे? नरसी जी के और यो सा, ब्याई जी है। नरसी जी के भाई अठे ओ केड़ो रिवाज के टीको काढ़िया पछे यूं यूं करे। डोकरी बोली, अठे रिवाज एड़ो है के टीको काढ़ियो जिको नेग रो 1 रुपयो, 1 रुपयो, 1 रुपयो दो। अबे महाराज नरसी जी घणी देर तो हंसिया। अब आप जाणो भाई, आपां कोई ऊं कीं चीज मांगां न वो यूं हंसे जणे थोड़ो चोखो लागे। नरसी जी हंसिया, डोकरी के दांत मत काढ़ो और 1 रुपयो, 1 रुपयो, 1 रुपयो दो। नरसी जी के ब्याण जी, 1 रुपयो कई छाती माथे लेन जाओ। मैं टीको काढ़ियो जिणो मने नेग दो। नरसी जी के ब्याण जी, नेग देऊं ने म्हाणे कने रुपया वेता तो 4 दिन पछे जीमने थोड़ी बुलावता। डोकरी बोली तो कीं तो दो, कीं तो दो। नरसी जी बोलिया, एड़ी देवां, एड़ी चीज देवां जो आपरे आगे तई काम आई, जल्दी दो, जल्दी दो। नरसी जी के लो, और नरसी जी बोलिया, हाँ, अरे देवा ने लेवा ने समदण राम जी रो नाम जी। देवा ने लेवा ने समदण राम जी रो नाम। तुलसी जी री माला ले लो सेवा साळक राम। राम जी तुलसी जी री माला ले लो सेवा साळक राम। इतरी तो सुणता ई समदण रूस गया जी। इतरी तो सुणता ई समदण रूस गया। काढ़्योड़ा तिलक पाछा पूंछ लिया। राम जी काढ़्योड़ा तिलक पाछा पूंछ लिया। कैसा म्हारा ठाकुर जी थे निर्धन किया जी। कैसा म्हारा ठाकुर जी थे निर्धन किया। अरे काढ़्योड़ा तिलक म्हारा पूंछ लिया। राम जी काढ़्योड़ा तिलक म्हारा पूंछ लिया। नरसी जी बोलिया, ब्याण जी, देऊं ने लेऊं ने राम जी रो नाम है। तुलसी जी री माला लो, साळग्राम जी री सेवा करो। डोकरी बोली के माथो फोड़ूं मैं साळग्राम जी हूं। मैं टीको काढ़ियो, मने 1 रुपयो तो दियो नहीं, और के राम राम करो। राम राम तो म्हारा हाडका यूं ही करे है। थे कीं दो जिकी बात करो, नी दो तो पछे लिलाड़ धके क्यों करियो टीको कढ़ाऊं ने, रुपया नी दो तो लो। रियां बळती डोकरी पाछो टीको पूंछ दियो। नरसी जी के वाह रे वाह सांवरिया, केड़ो करियो थूं। प्राणनाथ मायरा में शब्द लिख्योड़ो, कैसा म्हारा ठाकुर जी थे निर्धन किया कि काढ़्योड़ा तिलक पाछा पूंछ लिया। यानी वैष्णव रो धन उणरो तिलक है। वैष्णव रो धन रुपया पैसा नहीं है। नरसी मेहता केवे, अरे पूजा गोपी चंदन म्हारे और तुलसी सोने रो हार। अरे सांचो गेणो म्हारे सांवरो ने म्हारी दौलत है झांझ करताल। प्रभु, गोपी चंदन ही सोनो है, झांझ करताल ही धन है, तुलसी जी री माला ही सोनो है, तिलक ही धन है। इण वास्ते भाई तिलक पूंछणे सूं नरसी जी खुद ने गरीब मानियो। इणो मतलब तिलक कितो बड़ो धन है। इण वास्ते भक्त ने कदी आपरो माथो खाली नी राखणो। यूं माथा रे में तो घणो ई कीं भरियोड़ो है, पण माथा रे ऊपर जो है तिलक जरूर लगावणो। तिलक ने भगवान रो चरण चिन्ह कह्यो, जो तिलक है वो भगवान रो चरण चिन्ह। और वो चरण माथा माथे रखणो कई कारण है। आप देखो भाई, गाड़ी वे के गाड़ी, मोटर कार, उण मोटर कार रो सबसूं मेन भाग, जिण माथे में बैठोड़ा लोगां री सुरक्षा टिक्योड़ी है, वो कई है? ब्रेक। अगर टेम माथे ब्रेक नी लागे तो गाड़ी कठी जान भचीड़ खा जा। और जो मेन सिस्टम है ब्रेक, उण ब्रेक री कंट्रोलिंग केनूं वे, हाथूं वे के पगूं वे? बोलो कन भाई, पगूं वे। बस इणी प्रकार ओ आपणो जो जीवन है, ओ शरीर है, ओ भी एक प्रकार री मोटर कार है। और इणो भी मेन सिस्टम जो ब्रेक सिस्टम है, वो नीचे कोनी, ऊपर है। मोटर कार में नीचे वे न आपणे जीवन री कार में ऊपर अठे माथा में वे। तो इण ब्रेक सिस्टम माथे भी पग रू कंट्रोल होणो जरूरी है। पण हमें आपणो पग तो अठे पूगे कोनी। भगवान रो चरण तिलक रे रूप में माथा माथे आ जावे तो समझो जिण रे माथा माथे तिलक है, समझो उण रो ब्रेक सिस्टम बढ़िया है, भगवान रो चरण उण रे जीवन रे ब्रेक माथे है। तो ज्यों ही वो गलत रस्ते जावेला, तुरंत अठूं ब्रेक दबेला और वो बच जाला भाई। आप भले प्रयोग करन देखजो, माथा माथे तिलक लागोड़ो वे, पछे भाई मन नी करे के आपां कोई गलत काम करलां, एकदम यूं लागे अंदर हूं खिंचाव वे रियो। और म्हारे जीवन में प्रयोग करियोड़ी बात है, जीवन में एकदम पक्की प्रयोग करियोड़ी बात है। और तिलक बहुत जबरदस्त चीज है। इण वास्ते भाइयों, आपरो मस्तक सूनो मत राख्या करो। भले ही आप म्हाणे जेड़ा लंबा तिरछा टीका नी काट सको तो कोई बात नी, भगवान रे चरणां रो चंदन कुमकुम रो जो प्रसाद है, वो ही आंगली माथे लेन आप माथा माथे लगा लिया करो। आपरी बहुत सुरक्षा वेला। आप लोग करन देखजो। ओ मत सोचो कि लोग म्हाने भगत भगत चिढ़ावेला। अरे भगत ही तो के, चोर तो कोनी के। डर केनो भाई, कोई गलत तो के कोनी। आपां ने ओ नी देखणो लोग कई के, आपणो भलो किण में ओ देखो। इण वास्ते भाइयों रोज माथा माथे तू लगाया करो। माता बहनां तो खैर आपरे वो स्वाभाविक रूप हूं लगावे ही है, पण कई माता बहनां आजकल भूल जावे। कोई बात कोनी, पण हमेशा याद राखणो भाई, खाली माथो माता बहनां ने कदी नी राखणो। भली छोटी सी लगाओ, मोटी सी लगाओ, थाने फैशन री लगाओ, केड़ी लगाओ, पण माथा माथे हूनो माथो नी राखणो, चोखो नी लागे। प्रभु। तो नारायण, नरसी जी महाराज डोकरी ने कह्यो, कोई बात कोनी, टीको पूछ्यो तो, क्योंकि म्हारे इनान करन पाछो लगावणो पड़तो। पूछ्यो तो कोई बात नी, चाहूं दो। अब नरसी जी महाराज नानी बाई री सासू ने कह्यो, ब्याण जी, अब स्नान री सेवा तो आप ही ले लो, आयोड़ा इतनी देर वी, म्हाने स्नान करणो, पाणी देवो। तो नानी बाई री सासू जो एकदम ठंडो ठंडो पाणी दे दियो। तो नानी बाई री सासू ठंडो पाणी दियो। नरसी जी के, ब्याण जी, सर्दी री टेम है, ठंडा पाणी कीकर, थोड़ो गरम पाणी दे दो। नानी बाई री सासू रे मन में आयो कि गरम पाणी मांगियो है तो एड़ो गरम बळबळतो उकळतो पाणी दो कि जिणसूं न्हावते ही नरसी रे शरीर बळ जावे। शरीर बळ जाला, माचा में पड़िया रहेला, बारे नी फिरेला, तो आपणी भूंडी कम लागेला। पण महाराज, वो सिद्धांत है, जो कोई दूसरा रो बुरो सोचे, उणो बुरो पहली वे। भले का फल भला और बुरे का फल बुरा। एक बड़ी छोटी सी कहानी है, आप लोग ध्यान हूं सुणजो। एक बाई ही, उणे घरे रोज एक महाराज रोटी लेवने आवता। महाराज आवता रसोई री खिड़की कने। तो महाराज आवता, बाई रोटी दे, बाई फट रसोई री खिड़की हूं महाराज ने रोटी देती। और महाराज जावती टाइम एक ही बात कहता, भले का फल भला, बुरे का फल बुरा। रोज महाराज रो ने बाई रोटी देन, बाई रोटी देवती न महाराज एक ही बात, भले का फल भला, बुरे का फल बुरा। बाई रीस आवती के मैं रोज रोटियां दूं तो कहणो कठी रह्यो भाई, लक्ष्मी होईजो, अनवान होईजो, धनवान होईजो। अच्छे का फल अच्छा, भले का फल भला, बुरे का फल बुरा। एक दिन बाई ने एड़ी रीस आई के महाराज ने जहर दे दूं आगो। और वा बाई कई करियो के रोटी रे मायने जहर घाल दियो। और ज्यों ही महाराज आया, बाई रोटी दे, के वा जहर वाली रोटी देवण ढूकी, पण अचानक उणने मन में आयो कि अरे, मैं महाराज एड़ो म्हारे कई नुकसान करियो जिको जहर देऊं। अब ए केवे तो केवे आपरे। और बाई वा रोटी तो चूल्हा में नेक दी और दूजी रोटी दे दी। महाराज गया परा। थोड़ी देर में, और महाराज रो वही रोज वाली बात, भले का फल भला, बुरे का फल बुरा। महाराज गया परा, महाराज गया और थोड़ी देर में उणरो छोरो दौड़तोड़ो आयो। माँ के, ले बेटा रोटी खा ले। बोले, माँ, आज तो मैं खेलने गयो, मने एड़ी जोर री भूख लागी, पूछ मत। और माँ, रस्ता रे मायने एक महाराज मिल गया, वे मने पूछ्यो कि तू दौड़े क्यों? मैं क्यो मने भूख लागी है। तो माँ, वे महाराज रोटी दे दी मने, और माँ, उण रोटी में वेड़ो रो वेड़ो स्वाद आयो जेड़ो थारे हाथ री रोटी में स्वाद आवे। मैं तो वा रोटी खा ली, इण वास्ते म्हारी तो भूख मिट गई। महाराज, बाई एकदम मन में विचार करियो, रे राम राम, आज अगर मैं महाराज ने वा जहर वाली रोटी दे देती तो म्हारो छोरो ही वो खावतो। सच्ची बात केवे महाराज कि भले का फल भला, बुरे का फल बुरा। तो भाई, आ कहाणी आपां ने शिक्षा देवे कि आपां कोई रे वास्ते बुरो करांला तो उणरो आपां ने ज फल भोगणो पड़ेला भाई। प्राणनाथ, इण वास्ते ध्यान राखो भैया। नरसी जी महाराज रे एकदम गरम बळबळतो उकळतो पाणी धके लान रख दियो। नरसी जी कहो, भाई एक बार देखूं तो सही पाणी कितो गरम है। और ज्यों ही नरसी जी पाणी रे मायने आंगळी करी, वा पाणी रे में पूगी नहीं, वा तो बाफूं ही बळगी। अरे नरसी जी के, अरे ओ केड़ो पाणी, आ तो आंगळी बळे। नरसी जी बोलिया, ब्याण जी, ओ स्नान करणो पाणी है के सब्जी बणावणो पाणी है? ओ तो पाणी गरम घणो है ब्याण जी, आप थोड़ो ठंडो पाणी दो। ब्याण जी ने आई रीस। ब्याण जी बोलिया, कदई गरम, कदई ठंडो, कदई गरम, कदई ठंडो। ब्याव रे घर में म्हाणे कोई दूजो काम है ही कोनी, गरम ठंडा, गरम ठंडा ही करता रहा। आगा थाणे तो भगवान घणा ही भेळा है नी, थाणे तो हमारे इंद्र राजा आ जाई पाणी लेन। नरसी जी कहे, रे सांवरिया ले, थारे लारे अठे पाणी कोनी मिले हिनान रो, अब कई हिनान करां? तुरंत ठाकुर जी कह्यो, नरसी, याणे अठे पाणी रो टोटो है, म्हारे उठे पाणी रो टोटो कोनी है, हमार हिनान कराऊं थे देखो, लाओ लिया जाओ। और एक घड़ी रे मायने घड़ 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 करता बादळ आई ने ए मोटी मोटी छांटा पड़न ढूकी। और पाणी बरसे तो निवायो पाणी बरसे। ने सूरिया मार हिनान करो, हो नरसी जी, ब्याण जी रे तो फवारा जोरदार लागोड़ा है। नरसी जी बोलिया, ब्याण जी रे तो फवारा हमें शरीर हूं छूटे है, ए तो भगवान रे घर रा फवारा, आपणे हिनान करवे, थे तो नाओ फटाफट। और सूरिया तो मार रगड़ रगड़ नावे। और अठीने आप जाणो भाई कि ब्याव रे घर में मेहमान 100 रा 150 आ जावे तो कीकर सेट वे जा, पण ब्याव रे घर में जो मैं आई गयो वे तो हो, ब्याव यादगार बण जा। खोटी घणी वे भाई रे, ब्याव में मैं आयोड़ी। पाणी हड़हड़ हड़हड़ पड़ियो, एक घड़ी लागी। अरे इंद्र ने आता ने लागी एक घड़ी जी, इंद्र ने आता ने लागी एक घड़ी, मूसलधार ओसरियो लगाय दी झड़ी। राम जी मूसलधार ओसरियो लगाय दी झड़ी। और तो शहर माही बूंद ना पड़ी जी, और तो शहर माही बूंद ना पड़ी। और श्री रंग जी री हवेली तो पाणी सूं भरी। राम जी श्री रंग जी री हवेली तो पाणी सूं भरी। ब्यायण जी के आंगणिया में ना डूलियां भरी जी, ब्यायण जी के आंगणिया में ना डूलियां भरी। अरे नणदोली री छोरियां दो डूब ने मरी। राम जी नणदोली री छोरियां दो डूब ने मरी। भगत बचल प्रभु। सब किराणा रो सामान वेग्यो आलो, किराणा रो सामान सब गीलो वेग्यो। चौक रे मायने लुगायां बैठी गीत गावती, हेंग लुगायां आली वेगी। चौक रे मायने भाई बंधु मिनख भेळा होयोड़ा लाई, ब्याव रे कोड में बाल काळा करा करान आया। पण पाणी एड़ो पड़ियो, हेंग काळो उतार दियो। पाछा सब एकदम जीजाजी रे हेंग फूफाजी वेग्या। अब भाई छोटा छोटा टाबर वे डरिया, वे दौड़े, माँ, माँ मेह आयो, माँ मेह आयो। अब मेह में अठी उठी दौड़े, पण कठे भंग नी पड़े, टाबरां रे जावे कठे। और बायां भी ब्याव में पहली जाती तो एक हरीकी हाड़ी पैर, हेंग लाल हाड़ी तो हेंग लाल हाड़ी में जावती। अब हेंग लुगायां एक जेड़ी लाल हाड़ियां पैरियोड़ी और अठीने रिश्तेदार मोटा मिनख ऊभा तो लेणिया घूंघटो ही ऊंचो कर नी सके। अब वे लेणिया मन में विचार करे रे, कई हुयो, मारो पमियो कठे, कोई मारो नेमियो कठे, मारो धर्मियो कठे, ने दिखे न कोई बात। अबे लाई टाबर मावां ने, मारी माँ कठे, मारी माँ कठे? मावां के मारो छोरो कठे, मारो छोरो कठे? अबे वे टाबर जा जान मावां रे खोळा में बैठे, घूंघटो ऊंचो करे, मारी माँ कठे? आ मारी कोनी, आ प्रेमिया री माँ है, मारी माँ कठे? एड़ी भूंडी वी भाई रे, एड़ी भूंडी वी। जिते नानी बाई री नणंद ही, उणरी दो छोरियां दौड़ी दौड़ी आई, माँ माँ करती। चौक रे मायने पाणी घणो भेळो वियोड़ो हो, छोरियां रो पग फिसल गयो, छोरियां हबीड़ करतोड़ी पाणी में पड़ी, पड़ते ही छोरियां तो मरगी। छोरियां मरगी न अबे नानी बाई री नणंद बोबाड़ा करना चालू किया। हे भाभी रो बाप आयो, मारी छोरियां ने मार काढी है। ए मारी नेमली प्रेमली गी परी है, ए मारी छोटी छोटी गी परी है। ए मने के मामा रे घरे हालो, मामा रे घरे हालो, ए हमें मारी आसू ने कई केऊं ए। ए मारी नेमली ने लाओ, ए मारी नेमली ने लाओ, ए नेमी ए। अबे वा नणंद के हमें मैं ब्याव नी होण दूं, मारी छोरियां ने मार काढी, हमें मैं ब्याव नी होण दूं। अब नानी बाई घबराई कि नणंद है तो पक्की, आ तेवड़लियो नी होण दूं तो वाकई में नी होण देला, चंवरी माथे बैठ जाई, ने मारी छोरियां मरगी, मारे मार काढी। नानी बाई घबराई, दौड़ी दौड़ी नरसी जी रे कने गई, पिताजी, पिताजी, बात भूंडी होई गई है। नरसी जी कहो, बाई कई भूंडी वेगी? बोले, नणंद री छोरियां मर गई है। अब नरसी जी के मैं तो किने टूपा दिया कोनी, छोरियां मरी तो आपरे लखणा मरी, मैं कई करूं मैं। अरे पिताजी, छोरियां मर गई है और मारी नणंद जोर जोर हूं हाका कर री है, वा के मारी छोरियां ने मार काढी, अबे मैं ब्याव नी होण दूं। नरसी जी के पापो कटियो। मारे मायरा रो टंटो राम जी हाथे ही निवेड़ दियो। ब्याव नी हुई तो मायरो नी ना, पण तो वो निवड़िया, आपां थोड़ा में ही निवड़िया। नानी बाई बोली, थे थाणे मायरा ने हेला दो न मारी छोरी कंवारी रह जाई। कीं न कीं करो बाबूजी, मारे छोरा ने, मारे छोरियां ने हावळ करो। नरसी जी कहो, भाई, मारी सामर्थ ना तो किने मारनी है और ना मारी सामर्थ कोई ने जीवता करनी है। ए तुलसी पत्र ले जाओ, तुलसी पत्र ले जान दे दो, छोरियां रे लिख्योड़ो होई जीवन तो जी जाई, नहीं तो पछे गई तो गई। नानी बाई ले जान तुलसी पत्र दोई छोरियां रे मुंडा माथे धरिया के मरियोड़ी छोरियां एकदम बैठी वेगी, जाणे कोई नींद लेने, माँ, ए माँ, बैठी वेगी। अबे नानी बाई रे सासू रे बबको पड़ियो। हासू बोली, रे बाबो परचो वाळो है, मरियोड़ी ने जीवा सके तो जीवतोड़ी ने पुगा भी सके। अबे इनु आपणे घणो करनो नहीं चाहिए, अब तो आपणे आने जीमने बैठाओ। और नानी बाई री सासू आई और अरे ब्याई जी, गलती वेगी, अब आप मारी भूल चूक माफ करो, अब आप जीमो, आप पधारो, आप बिराजो। यूं हाथा जोड़ी कर और नरसी जी ने जीमने वास्ते बैठाणी। नरसी जी कहे, सा मैं तो आया ही इण काम हूं, आपने मस्करी हूजी जिको म्हाणे गरम ने ठंडो पाणी करियो। बोले, मैं तो कान पकड़ूं सा, हवे कदेई मस्करी नी करूं, आप तो बिराजो। नरसी जी पंगत लगाई। दूसरा जो रिश्तेदार आयोड़ा, वाने भी बैठाणियो, भाई थे ही बैठो। अब पंगत तो लगाई, पण हाल मन मुआ निकलियो कोनी, द्वेष भाव। इण वास्ते भाई नरसी जी रे पंगत में भाई कोई बासी कुसी खीचड़ी रखी। एड़ी काटी खीचड़ी के भाई रे चिमचा हूं हेठी नी पड़े, दो तीन झटका दे जणे वा गप करतोड़ी हेठी पड़े। और एकदम ठंडी सर्दी रे मायने आप जाणो ठंडी खीचड़ी क्यां गळे उतरे। अब वा खीचड़ी दबावे तो वा दबे कोनी। अब लाई संत के नरसी जी, 4 दिन ऊं भूखा न आज कोई पांती आई तो आ ठंडी खीचड़ी। अब नरसी जी के संतो, भावे तो मने ही दोरी, पण अब करां कई, मिलियो जिको ई ठीक है। अब नरसी जी मन में विचार करे, रे सांवरिया, आज 4 दिन ऊं आप दर्शन दिया अन्न देवता रे रूप में, पण एड़ो बणन आया हो। हे सांवरिया, ए लाई बूढ़ा साधु, कयां रे दांत है न कयां रे नी है, और अठीने आ सर्दी कीकर गळे उतरे। हे सांवरिया, कई करां? पण नरसी जी कहो, सांवरिया तू ही चिंता मत करजे, क्योंकि भोग पहली थारे लागेला और म्हां तो पछे प्रसाद लेवणिया हां। तो अगर थू जीम लेई तो मैं ही एड़ो जीम लेवां, और थू नहीं जीमतो वे तो थू जीमे जेड़ो म्हाणे कर दे तो मैं ही पछे। ठाकुर जी के आप भोग तो लगाओ। असल में ठाकुर जी केवे, मने जो भी वस्तु कोई मने देणी चावे तो म्हारे तक वस्तु पहुंचावणा दो ही तरीका है, या तो किसी संत के माध्यम से कोई वस्तु मुझ तक पहुंचती है, या गौ माता के माध्यम से वस्तु मुझ तक पहुंचती है। महाराज प्राणनाथ, देखने वास्ते तो आप सिर्फ गाय ने घास खिलायो हो, पण वा गाय घास खाई है और भगवान ने 56 भोग वाली तृप्ति मिले। इतनी महिमा है गौ माता ने घास जिमावणी। और ए संत जो सदा भगवान रे भरोसे रहे, याने प्रसाद करणो बड़ी महिमा है। एक राजा आपरे पंडित जी ने कहो कि रोज 40 लीटर दूध गंगा जी में चढ़ा दिया करो, तो वो पुरोहित जी रोज 40 लीटर दूध गंगा जी में चढ़ा देता। एक दिन गांव में संत आया तो पुरोहित जी कई करियो कि यूं ही गंगा जी में कूड़ने सार कोनी, संतां ने खीर बणान जिमा दी। तो उन्हीं दिन गंगा जी सपना में आया राजा रे ने कहो कि आज थारो दूध म्हारे कने पूगियो। राजा कह रे, रोज पुरोहित जी 40 लीटर दूध रा रुपया लेन दूध आज पूगे, इनो मतलब इतना टाइम दूध ईत गयो। तुरंत पुरोहित जी ने बुलान कहो, दूध गंगा जी में नी चाढ़ता कई? पुरोहित जी के काले ही गड़बड़ करी ने काले ही ने राजा ने अभी ठा। पुरोहित जी के सा, रोज दूध चाढ़तो। बोले, पण म्हारे तो गंगा जी आज सपना में आया काले ने के म्हारे आज दूध मिलियो, तो थे काले कई करियो? जणे पुरोहित जी कहो, सा मैं रोज 40 लीटर दूध गंगा जी में चाढ़तो हो, काले संत आई गया तो मैं संतां ने दूध री खीर बणान जिमा दी। ओहो, राजा रे अक्कल आई कि यूं ही गंगा जी में 40 लीटर दूध कूड़ने में सार कोनी है, संतां रे मुंडा में जावेला तो वा भगवान तक सीधो पूग जावे। इणी प्रकार महाराज भगवान री प्रसन्नता इणमें ही है कि गाय ने तृप्त करो भाई, गाय ने तृप्त करो भाई। गाय री तृप्ति में गिरिराज जी री पूजा ही शामिल है। गाय री तृप्ति में सब देवता री आराधना शामिल है। एक गाय तृप्त हो जावे तो सब तृप्त हो जावे। प्रभु, आप लोग 3 दिनां सुणी रिया हो सब अलग-अलग महापुरुषां रे मुख सूं कि गाय ने चारो देवणो कितो धर्म है। वस्तु जो है वा नाशवान है। अगर आपणी वस्तु गौ माता रे सुख में, संतुष्टि में काम आ जाए तो वा सार्थक है। प्राणनाथ, बस आप लोग इत्तो ध्यान राखो, सड़कां माथे प्लास्टिक री थैलियां मत फेंको, ए सब्जियां रा छिलका, ए सब मत फेंको। गाय ने पक्योड़ी सामग्री कदेई नी देणी, ध्यान राखो भाई। ए तेल में तळियोड़ी पुड़ियां है, ए सब्जियां है, तेल री खीचड़ी है, चाहे घी री भी हो खीचड़ी है, ए सब गाय रे काम री नहीं है। गाय रे कच्चो धान हीज काम रो है और घास इत्यादि है, वो हीज देवणो चाहिए महाराज। बाकी ए कई लोग ब्याव में बच जावे के पुड़ियां न हाग ए गायां री खेली में नेक दे और के गौशाला में गायां ने दे दे। पण ए चीजां गौशाला वाले ने भी नहीं लेणी चाहिए और गायां रे कुंडी में भी नहीं नेकणी चाहिए। ए गायां रे शरीर में नुकसान करे। महाराष्ट्र में शेगांव में एक गौशाला में कठी कथा वी, उण लारे भंडारो वियो और उणमें जो वो भंडारा में जो बचियो सामान, पुड़ियां न हाग ने पकौड़ियां न, ए ले जान गाय ने दे दी, गाय री मृत्यु वेगी उण रे कारण से। ए गाय रे शरीर में हदे नहीं, इण वास्ते चीजां नी देणी भाई, ध्यान राखजो। प्रभु, और घास भी आप लोग सड़कां माथे ठोड़ ठोड़ फेंक दो, वो कादा कीचड़ में भरी जावे और भूखी मरती गाय ने वो कादा कीचड़ में भरियोड़ो चारो खावणो पड़े, तो उणसूं भी गाय ने कष्ट हुवे। इण वास्ते भाई चारो भी नेकणो तो साफ सुथरी जगह नेको। सबने एकादशी ने पुन करणो हुजे, सबने अमावस रो दिन पांती आवे पुन करने, सबने पूनम रो दिन पांती आवे, बाकी दिन भली गायां भूखी मरो तो मरो, आपण तो ग्यारस रो दिन देखां। एड़ो काम नी करणो, नित्य गोग्रास निकलणो चाहिए। रोज गाय तक आपणी ओर हूँ कीं न कीं सेवा पहुंचनी चाहिए। प्रभु प्राणनाथ। इण प्रकार नरसी जी ज्यों ही भगवान रे भोग लगायो, तुलसी पत्र रख, तो तुरंत भाई रे थाली री तो स्थिति बदल गई। धर तुलसी अर्पण करी आरोगो बलवीर, तो गरम हो गई खीचड़ी और चावल हो गया खीर। साग पात सरसा हुआ पापड़ और पितोड़, षटरस भोजन वे गया जद आरोग्या रणछोड़। बात ही बात में भाई 56 भोग तैयार वे गया। और उण 56 भोग ने खूब ठाठ सूं नरसी जी अबे बीचों बीच बाटका रे मायने गरम गरम खीर, एक पाड़े इमरतियां ने एक पाड़े घेवर, एक पाड़े जलेबियां ने एक पाड़े लाडू न चक्कियां न रबड़ी न पुड़ियां न दही बड़ा न रायता न बातां छोड़ो, तरह तरह रे नमकीन व्यंजन, थाली एकदम भरीज गई। और संत लोग तो खीर जीमणी चालू करी सबसूं पहली। आहा, गोरस री खीर ने भगवान आपरे घरूं लाया उणरी तो बात ही। अबे सूर्या लाई जाणियो के बाटको हाथ में लेन पीवां कठे ढुळ-पुळ नी जावे। सूर्या तो हजूर ज्यूं हाथ घालियो बाटका में ने सड़ा डा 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 डा, सड़ा डा डा डा, सबड़का ले जणे आवाज आवे यो हाथ में सड़ा डा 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 डा, सड़ा डा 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 डा। अब वे दूजा जो रिश्तेदार बैठा जाणी थाली में हीरो न पुड़िया न पकोड़िया न कड्डी, वे कह रे, हीरा रा तो हबड़का लेरीजे कोनी, हबड़का केना ले? एक कोई भाईराम काचे मन रो उणसूं रहीजे कोनी। वो के देखत सही थाली देखी नरसी जी री, ए भाई देखो थे, थाली पूरी भरियोड़ी खीर ने पुड़िया ने लाडू ने जलेबी ने इमरती ने कई न कई न, इतरी मिठाइयां, इतो सब। और म्हाणे ए हीरो न पुड़िया ने पकोड़िया, जाणे कोई गुरु पूनम रो भंडारो म्हे जीमने। रिश्तेदार सब नाराज हो गया कि म्हाणे जीमणो ही नी। सब रिश्तेदार उठ उठ न रवाना हो गया। श्रीरंग जी ने मालूम पड़ी, श्रीरंग जी हाथा जोड़ी करे सा, अरे गलती वेगी सा, अरे ओ नरसी तो मायावी, ओ तो कठे रो कठे लियावे सा। अरे मैं तो याने बासी कुसी दी, ए कई ठा कठूं लियायो, ओ तो चमत्कारी है सा। आप मेहरबानी करो, आप जीमो सा, नहीं तो म्हारी रसोई बिगड़ जाई। आप परोगो, आप जीमो। इण प्रकार हाथा जोड़ी कर और नरसी जी रे वे सब दूसरा रिश्तेदारां ने बैठाणिया। पण अब आप जाणो भाई, तो देख्या पछे कोई पकोड़िया ने हीरो गळे उतरे? पण लाई दोरी होरी गळे उतारी ज्यूं ही ज्यूं हॉस्पिटल री खीचड़ी री तरह। अबे नरसी जी महाराज जीम चूटन मन में, देखो पंगत में भेद करियो जिणरो परिणाम है। इण वास्ते भाई पंगत में भेद कदी नी करणो। माताओं बहनों, रसोई री जिम्मेदारी आपरी है। घर में जो भी आवे, रसोई घरूं थाली जावे, उणमें भेद नी वेणो चाहिए। परम पूज्य स्वामी शरणानंद जी महाराज मानव सेवा संघ वृंदावन वाला कहवता कि घर में जो नौकर है, उण नौकर ने भी एड़ो ही भोजन कराओ जेड़ो घर रो मालिक खुद करे। आप लोग तो एड़ो नी करता वोला, पण कई लोग एड़ा है भाई के खुद तो सब ताजो ताजो खावे और बची कुची सब्जियां, बची कुची रोटियां, बचियो कुचियो मीठो वो नौकर ने दे दे। वो लाई दिन भर काम करे और उणने शाम री टेम, रात री टेम बचियोड़ी सब चीजां दे दे। बताओ, वो नौकर थाणो कई बिगाड़ करियो एड़ो? वो नौकर थाणी सेवा में, कोई थाणी जेल में थोड़ी है। बड़ो पाप लागे। शरणानंद जी महाराज कहता कि वाने खुद जीमो जेड़ा जीमावोला तो उणरो सेवा में भाव बढ़ेला। प्रभु, ओ मानवीय धर्म भी नहीं है कि दिन भर आपरे घर में जो मेहनत करे उणने आप एड़ी बासी कुसी रोटियां। इण वास्ते भाई सबने एक सरीको भोजन करावणो। कोई चीज थोड़ी वे तो थोड़ी देवणी, जरूरी कोनी, पण भेद नहीं करणो। रसोई घर में जद भेद होवे तो अन्नपूर्णा ने कष्ट होवे। अन्नपूर्णा जो रसोई री देवी है, उणने बहुत पीड़ा वे। इण वास्ते भाई उणमें भेद नहीं करणो। प्रभु, अब नरसी जी महाराज रे मन में आयो कि जीम चूट तो लिया, अब चालो प्रभात फेरी निकाळां, सबने भगवान रो नाम सुणावां। और सबने भगवान रो नाम सुणावणे वास्ते नरसी जी महाराज कीर्तन करतोड़ा निकलिया। आप लोगां ने ध्यान हीज है भाई कि 3 दिन हूँ आपणे अठे भीलवाड़ा में भी प्रभात फेरी निकल री है। अब आप लोग कई हरिभक्त उणमें 3 दिन हूँ शामिल वे रिया है। अब आप हाथ जोड़न प्रार्थना है कि अब वा फेरी ने रुकण मत दीजो। जो भी माता बहन भाई लोग अठे इत्ता दिन हूँ आप लाभ ले रिया हो, अब आप रोज पधारजो, रोज प्रभात फेरी निकलेला। कठूं निकली, कई करियो नी तो हाल मने कीं ठा कोनी है भाई, पण अब आप लोगां रे हाथ में है, आप लोग रोज प्रभात फेरी करो। घणो जीव सोरो वेला भाई, अगर आप लोग रोज प्रभात फेरी निकालोला तो। प्रभु, अगर कोई रो भाव वे तो जरूर एड़ो बढ़िया काम करजो। इणमें कीं खर्चो नी लागे, खाली सुबह सुबह एक जगह इकट्ठा विया, कीर्तन करतोड़ा चक्कर लगायो ने पाछा जठूं भीर होया उठे आन पाछा बैठ गया। एक माणे उठे भजन गाया करे, अरे ओढ़ चुनर मैं तो गई रे सत्संग में, ओढ़ चुनर मैं तो गई रे सत्संग में। मारा सांवरिया, मारा सांवरिया भी जोई माने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भी जोई माने गेरा गेरा रंग में। असत री संगत में सांवरियो बिराजे। सत री संगत में सांवरियो बिराजे। सत री संगत में सांवरियो बिराजे। सत री संगत में सांवरियो बिराजे। अरे सत री संगत में सांवरियो बिराजे। सत री संगत में सांवरियो बिराजे। तो कर कर दर्शन होई रे मगन में। कर कर दर्शन होई रे मगन में। ओढ़ चुनर मैं तो गई रे सत्संग में। ओढ़ चुनर मैं तो गई सत्संग में। मारा सांवरिया, मारा सांवरिया भी जोई मने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भी जोई माने गेरा गेरा रंग में। हरि बोल। हरि बोल। सत री संगत में गोपियां बिराजे। सत री संगत में गोपियां बिराजे। हे सत री संगत में गोपियां बिराजे। सत री संगत में गोपियां बिराजे। तो सुण सुण, तो सुण सुण बंशी होई रे मगन में। तो सुण सुण बंशी होई रे मगन में। ओढ़ चुनर मैं तो गई रे सत्संग में। ओढ़ चुनर मैं तो गई रे सत्संग में। मारा सांवरिया, मारा सांवरिया भी गोई माने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भी गोई माने गेरा गेरा रंग में। समझ रही मन में। सोच रही मन में, समझ रही मन में। थारो मारो न्याव होवेला सतसंग में। थारो मारो न्याव होवेला सतसंग में। ओढ़ चुनर मैं तो गई रे सतसंग में। ओढ़ चुनर मैं तो गई रे सतसंग में। मारा सांवरिया, मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। हे ओढ़ चुनर मैं तो गई रे सतसंग में। ओढ़ चुनर मैं तो गई रे सतसंग में। मारा सांवरिया, हे, मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। ओढ़ चुनर मैं तो गई सतसंग में। ओढ़ चुनर मैं तो गई रे सतसंग में। मारा सांवरिया, हे, मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग। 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 मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। जिका भीज्या जिका उठे कोनी, बाकी रहे उठे। ओढ़ चुनर मैं तो गई रे सतसंग में। ओढ़ चुनर मैं तो गई रे सतसंग में। हे मारा सांवरिया भिगोई मने गेरा गेरा रंग में। मारा सांवरिया भिगोई माने गेरा गेरा रंग में। सुणो भाई सुणो, श्री नरसी जी महाराज कीर्तन करतोड़ा गांव में निकलिया। गांव में लोग बाग कीर्तन सुणे, कई राजी वे, कई विचार करे। श्रीरंग जी ने मालूम पड़ी, श्रीरंग जी ने मालूम पड़ी कि नरसी जी कीर्तन करतोड़ा गांव में घूम रिया है। तो श्रीरंग जी रे मन में आयो कि अगर नरसी जी इण प्रकार कीर्तन करतोड़ा घूमेला तो गांव में सबने मालूम पड़ जाला कि नरसी जी म्हारा समधी है। और ज्यूं ज्यूं गांव में मालूम पड़ेला नरसी जी म्हारा समधी है, ज्यूं ज्यूं गांव में म्हारी हंसी वेला। इण वास्ते कीकर कर नरसी जी ने रोको। अब रोकणो कीकर रह्यो भाई? जणे एक बड़ो उपाय करियो। कई उपाय करियो कि एक भाई दौड़ियो दौड़ियो गयो और वो दौड़ियो दौड़ियो जा और नरसी जी रे कान में कह्यो, नरसी जी, आप जिण सांवरिया रा गुणगान करतोड़ा घूम रिया हो, वो सांवरियो आपरे डेरा माथे आई गयो है। और नरसी जी तो देखता तुरंत दौड़िया नरसी जी, उठे ही करताला छोड़ दी, सूरदासा ने उठे ही छोड़ दियो और दौड़तोड़ा गया। सांवरियो आई गयो, सांवरियो आई गयो, सांवरियो आई गयो। डेरा में गया, झोंपड़ी रे में देख्यो, बारे देख्यो, आगे देख्यो, लारे देख्यो, सब ठोड़ फिर फिरन देख लियो, पण कठेई भगवान दीख्या नहीं। जद कठेई भगवान रा दर्शन नहीं विया, जणे नरसी जी आपरे मन में सोचे रे, ओ कोई धोखो तो नहीं वे गयो? पण नरसी जी के सांवरिया ने अबार तक तो आ ई जाणो हो। डेरा में दीसे नहीं, ए जी डेरा में दीसे नहीं गिरधर जी रो साथ। अरे आरत कर टेरत भयो और जोड़त दोनों हाथ।